तव्हांखे अपडेट कयूं मौसम के हवाले से। मौसमियात खाते तरफां कराची में अज जुज़वी तौर ते मौसम गरम और खुश्क रहण की अगकथी कई है। शहर जो मौजूदा गर्मी पद 30 डिग्री सेंटीग्रेड रिकॉर्ड किया वियो आहे। मौसमियात खाते पारां चयो वियो आहे त अॼु शहर के मुख़्तलिफ़ इलाक़नि में हल्की बरसात जो भी इम्कान है। ईंदड़ 24 कलाकनि दौरान कराची में मौसम जुज़वी खुश्क ऐं गरम रहंदी। घटि में घटि गर्मी पद 29 ऐं वधि में वधि 35 खां 37 डिग्री सेंटीग्रेड ताईं वञण जो इम्कान है, जॾहिं त हवाऊं उत्तर ओलह तरफ़ खां 8 खां 10 किलोमीटर फ़ी कलाक की रफ़्तार से हली रहियूं आहिनि। ईंदड़ 3 खां 6 ॾींहनि ताईं कराची में मौसम बहितर रहंदी। मौसमियात खाते पारां इहो ॼाणायो वियो आहे। मौसमियात खाते तरफां कराची में अॼु जुज़वी तौर ते मौसम गरम ऐं खुश्क रहण की अगकथी कई वई आहे। शहर जो मौजूदा गर्मी पद 30 डिग्री सेंटीग्रेड रिकॉर्ड किया वियो आहे। अॼु शहर के मुख़्तलिफ़ इलाक़नि में हल्की बरसात जो भी इम्कान है। मौसमियात खाते पारां ॼाणायो वियो आहे त ईंदड़ 24 कलाकनि दौरान कराची में मौसम जुज़वी खुश्क ऐं गरम रहंदी। मौसमियात खाते तरफां कराची में अज जुज़वी तौर ते मौसम गरम और खुश्क रहण की अगकथी कई वई है। शहर जो मौजूदा गर्मी पद 30 डिग्री सेंटीग्रेड रिकॉर्ड किया वियो आहे। अज शहर के मुख़्तलिफ़ इलाक़नि में हल्की बरसात जो भी इम्कान है। ईंदड़ 24 कलाकनि दौरान कराची में मौसम जुज़वी खुश्क और गरम रहंदी। घट में घट गर्मी पद 29 और वधि में वधि 35 खां 37 डिग्री सेंटीग्रेड ताईं वञण जो इम्कान है। हवाऊं उत्तर ओलह तरफ़ खां 8 खां 10 किलोमीटर फ़ी कलाक की रफ़्तार से हली रहियूं आहिनि। ईंदड़ 3 खां 4 ॾींहनि ताईं कराची में मौसम बहितर रहंदी। मौसमियात खाते पारां इहो ॼाणायो वियो आहे।